घरे आसीची गणेश पूजा गणेश पूजा कहा कथा मानिबु नहीं करिबु मजा विघ्न बिना शक से ही है बाधा विघ्न को काटी न देवे सिद्धिदाता बुद्धिदाता से फल बाटरे हमको नेबे लाइन आउ मारिबु नहीं कि खाइबु निआउ माड़ रंगबती छाड़ी दे बाटलो आसुची गणेश मेढ़ रंगबती छाड़ी दे बाट